हिंदुस्तान के जितना हास्य के पुरस्कार हे, सब मोला मिलिस। काका हाथरसी, चकल्लस, ठहाका, टेपा, सब कुछ मिलिस। पंडित सुंदरलाल शर्मा अउ भारत सरकार के 2010 में पद्मश्री आमिर खान के साथ मोला मिलिस। ये भी कोई बड़े बात ना, ये भी कोई बड़े बात नहीं है। बड़े बात अगर कुछ है तो ये है कि मोर जन्म बेमेतरा में होए हे, मैं छत्तीसगढ़ी। एकर से बड़े कोई बात नहीं है, ये सबसे बड़े बात है। क्योंकि पोल साहब कहीं लिखते हैं कि मेरी परिभाषा छत्तीसगढ़, सांसों की भाषा छत्तीसगढ़, मेरी अभिलाषा छत्तीसगढ़, जन्म अगर दोबारा हो, हर बार कहूंगा छत्तीसगढ़, हर बार कहूंगा छत्तीसगढ़। आज के इस आयोजन में महनी लोग सुन रहे हैं, बड़े लोग सुन रहे हैं, बहुत बड़े लोग सुन रहे हैं। आज की रात कवियों से मेरा आग्रह है कि समय का और श्रोताओं की तबीयत का, दोनों का ध्यान रखें। काहे ज्यादा लंबा कविता सुनाबे ना, एक झन अच्छा लंबा पेल दिस, तो सामने में चीफ गेस्ट हर है से थे हो गे। केस चल गे, मजिस्ट्रेट बोलिस, "क्यों रे कवि, तूने इतना लंबा कविता क्यों सुनाया, जिसके कारण एक चीफ गेस्ट चल दिया? तेरे को फांसी की सजा होगी, तेरी कोई अंतिम इच्छा है तो बता।" वही कविता एक बेर तोला सुनाते हैं। तो अतेक लंबा मत सुनाना कि है से थे हो जाए। छत्तीसगढ़ का है? बाहर जाथन तो लोगन पूछथे, "What is Chhattisgarh?" Chhattisgarh के कॉन्फिडेंस तगड़ा है। कोनो आदमी से पूछबे, "कइसे तोर लइका तोतराथे का?" "हमेशा नहीं तोतराय, बोलथे तब तोतराथे।" ये कॉन्फिडेंस है, छत्तीसगढ़िया के कॉन्फिडेंस तगड़ा है। दू पहाड़ा ला चार बार पढ़, अमटहा भांटा खा, मुनगा ला चुचर, राजिम में नहा के डोंगरगढ़ में चढ़, एला कहिथे बाबू छत्तीसगढ़। आप मन ला 16 तारीख के रायपुर के भव्य कवि सम्मेलन, छत्तीसगढ़ के सबसे बड़े कवि सम्मेलन पुलिस ग्राउंड में होत हे। सौभाग्य से डॉक्टर कुमार विश्वास और डॉक्टर सुरेंद्र दुबे के जुगलबंदी हे ओमा। आप मन ला मैं झाराझार नेवता देवत हूँ, आप आवो 16 तारीख के पुलिस ग्राउंड के कवि सम्मेलन में, सुनो। और आज के कार्यक्रम कोनो स्तर में छोटा नहीं, एकर सेती कोनो स्तर में छोटा नहीं कि मातृ शक्ति बैठे, साहू मैडम साहू बैठे, मातृ शक्ति महाशक्ति और पुरुष बेचारा सहन शक्ति बैठे हैं। अजय तिवारी जी बैठे हैं, बैठे एकर सेती के इंतजाम है, बैठे के एकर सेती बैठे हैं। एमा कोई बड़े बात है का, काबर बैठे? लेकिन छत्तीसगढ़ एकर सेती बड़े नहीं है, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, ऐसे कहिथे, काबर सबले बढ़िया? मैं आप ला एक छोटे से घटना सुनात हूँ। 1980 में मैं पहली बार अमेरिका गया हूँ। बेमेतरा के रहने वाला, कभी हवाई जहाज नहीं देखे रहे। 1980 में, आज के 40 साल पहली, बहुत देर तक हवाई जहाज सड़क में चलथे, रनवे में, मोला लगिस थक दिस। एयर होस्टेस ला बलाए, कहे, "भौजी," अब परदेस के मामला भैया, इज्जत से बात करना चाहिए। मैं कहे, "भौजी, पैसा हवाई जहाज के ले हस, सड़के सड़क ले जात हो।" किहिस, "नहीं, ये रनवे है, थोड़ी देर बाद टेक ऑफ होगा।" थोड़ी देर बाद हवाई जहाज जुड़िस, एक दूसरा एयर होस्टेस, मैं कहे, "काकी," ओकर उमर ज्यादा रहिस हे, एयर इंडिया के रहिस हे। तो मैं कहे, "काकी, हवाई जहाज कतेक उमर में उड़ा, आदमी चांटी सही दिखत हे।" बोले, "नहीं, चांटीच हे, हवाई जहाज उड़ेच नहीं है।" छत्तीसगढ़िया आदमी ला अंडर, मोर दाई हर 5 किलो के डालडा के डब्बा में ठेठरी रखे रहिस हे। "ये खराब नहीं होवय बेटा, 1.5 महीना खाबे अमेरिका में।" 18 कवि सम्मेलन रहिस अमेरिका में, 1-1.5 महीना रहना है ते ले जा ले कहिके। ले गे मैं, वो साले शिकागो एयरपोर्ट में पकड़ा गे। वो अंग्रेज ह देखिस इमिग्रेशन में, "What is it?" किसे कहा? मैं कहा, "ठेठरी।" कहाथे, "What ठेठरी?" मैं कहा, "डब्बा खराब हो जाही पर ठेठरी खराब नहीं हो, नो एक्सपायरी डेट ऑफ ठेठरी।" तो पाउडर पाउडर बना के ओला वापस कर दिस। लेकिन हमर गर्व देखो, गर्व हमारा, गौरव अपना, छत्तीसगढ़ के वासी हैं, मिलजुल करके शीश नवाओ, छत्तीसगढ़ की माटी है। मिलजुल करके शीश नवाओ, छत्तीसगढ़ की माटी है। भाई अरविंद मिश्रा बैठे हैं, रमेश मिश्रा और मैं एक साथ पढ़े हुए हैं, मेरा खूब बसनी आना जाना रहा है। धन्य धन्य ये धरती जिसमें कौशल्या ने जन्म लिया, सीता का वनवास हुआ तो इस माटी ने शरण दिया। ये दक्षिण कौशल कुशावर्त सिरपुर इसकी राजधानी थी और कलचुरियों ने राज किया था, इसकी एक कहानी थी। ये वाल्मीकि की तपोभूमि तुरतुरिया गुण गाती है। अब दोनों हाथ उठाकर बोलो, छत्तीसगढ़ की माटी है। रामचंद्र और महासिंह ने लोक कला की सेवा की। लोक कला काय? लोक साहित्य, लोक कला, लोक संस्कृति काय? सुआ, ददरिया, करमा, राउत नाचा, हाँ, धर ना। राउत नाचा, ये सब लोक कला है। सबके लौठी रिंगी चिंगी, मोर लौठी कुसुआ रे। है, झीक पुदक के डौकी लाने उहलक के मुसुआ रे। ए पार नदिया, ओ पार नदिया, बीच में बंगाला रे। ओए समधिन के लइका होके ठोक दो दंगाला रे। रामचंद्र और महासिंह ने लोक कला की सेवा की। तीजन और हबीब भाई ने सात समुंदर पूजा की। महानदी शिवनाथ खारून इस धरती में बहती है। अरपा हसदो तांदुला अपनी गाथा कहती है। मोड़ जोग सोंढूर पैरी केलो आगर मनियारी, इस धरती को बना दिया अन्नपूर्णा सी महतारी। ये धान कटोरा छत्तीसगढ़, दुनिया इसके गुण गाती है। अब दोनों हाथ उठाकर बोलो, छत्तीसगढ़ की माटी है। बड़े लोग बैठे हैं, पढ़े लिखे लोग बैठे हैं, उनके संज्ञान में लाना चाहता हूं, बड़ी जगह में नहीं, छोटी जगह में बड़ा आदमी पैदा होता है। महात्मा गांधी 1922 में रायपुर आए। गांधी चौक में उनकी सभा हुई। कंडेल सत्याग्रह में भाग लेने वो धमतरी गए। पंडित सुंदरलाल शर्मा को अपना गुरु बनाया। कतका बड़े गर्व के बात है कि महात्मा गांधी राष्ट्रपिता के गुरु राजिम के पंडित सुंदरलाल शर्मा है। एकर से बड़े गर्व के बात छत्तीसगढ़िया बर का हो सकथे? रामचंद्र और महासिंह ने लोक कला की सेवा की। तीजन और, कहाँ पे छोड़ दिया? तीजन और हबीब भाई ने सात समुंदर पूजा की। महानदी शिवनाथ, वीर नारायण की वीर भूमि। आज इस पर्व में उनके नाम का स्मरण करना मिश्रा जी जरूरी है। वीर नारायण की वीर भूमि, गुरु घासीदास की वाणी है। सुंदरलाल शर्मा के अंतस में महानदी का पानी है। खूबचंद बघेल का सपना, चंदूलाल चंद्राकर, जीवन सफल करो अपना एक बार तो आकर। ये छत्तीसगढ़ बमलेश्वरी, छत्तीसगढ़ बमलेश्वरी दंतेश्वरी महामाया के गुण गाती है। अब दोनों हाथ उठाकर बोलो, छत्तीसगढ़ की माटी है। सबसे ऊंचा जैतखाम है, जिससे ऊंचा माथा है। सप्रे जी, पवन दीवान, मंदरा जी की गाथा है। तीजा पोरा इहाँ हरेली, मेला मड़ई तिहार। तीजा के दिन मैं अपन भौजी ल पूछें, "काबर लांघन हस भौजी?" कि तोर भैया के उमर बाढ़ही बे, तेकर सेती हूँ। मैं के टेक्नोलॉजी समझ में नहीं आय, गाय के लांघन रहे ले गोल्लर के उमर किसे बाढ़ जाही? तीजा पोरा इहाँ हरेली, मेला मड़ई तिहार। छत्तीसगढ़ में मड़ई बहुत होथे। एक झन गोदना गोदवा के आ रहे, रोवत रहे, "काबर रोत हस रे?" "गोदना गोदवाए हंव।" "तो जब गोदिस तब रोना रहिस हे, अब काबर रोत हस?" "नहीं, मैं बोले रहे हंव कैटरीना लिख दे, साले कुतरीना लिख दिस।" तीजा पोरा इहाँ हरेली, मेला मड़ई तिहार, नरेंद्र देव के गीत गूंजिस अरपा पैरी के धार। ये छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया की थाती है। अब दोनों हाथ उठाकर बोलो, छत्तीसगढ़ की माटी है। ठाकुर प्यारेलाल ने छत्तीसगढ़ को वाणी दी। मिश्रा जी, इन लोगों के नाम का स्मरण जरूरी है। ठाकुर प्यारेलाल ने छत्तीसगढ़ को वाणी दी, महंत लक्ष्मी नारायण ने ईश्वर की अगवानी की, स्वामी आत्मानंद ने आध्यात्म का उपदेश दिया, राजा चक्रधर ने रायगढ़ में कथक को सिद्ध किया, मुकुट बख्शी लोचन प्रसाद, ये मुक्ति बोध की थाती है। दोनों हाथ उठाकर बोलो, छत्तीसगढ़ की माटी है। गर्व होना चाहिए कि हम छत्तीसगढ़िया हैं। लोग कहते हैं सुरेंद्र दुबे कवि है, मैं कहता हूं गलत। सुरेंद्र दुबे कवि नहीं है। सुरेंद्र दुबे को छत्तीसगढ़ की 2.5 करोड़ जनता ने बनाया है। 2.5 करोड़ जनता का नाम है सुरेंद्र दुबे, जो उसको प्यार करते हैं। जब मोला पद्मश्री मिलिस और राष्ट्रपति भवन के बाहर निकले, तो एक टुरी आगे, एबीपी के एंकर, कि आप ये पद्मश्री किसको दे रहे हैं? लोगन अपन दाई ल देथे, अपन बाई ल देथे, अपन ददा ल देथे, अपन भाई ल देथे। मैंने नहीं कहा, अगर आप उस वीडियो को निकाल कर देखें, मैंने यही कहा, सुरेंद्र दुबे को ये पद्मश्री छत्तीसगढ़ की 2.5 करोड़ जनता ने दिया है। ये पद्मश्री मैं जनता को समर्पित करता हूँ। आप लोगों ने बनाया। राजिम, ताला, मल्हार, बारसुल, जो लड़के पीएससी में बैठ रहे हैं, लोक सेवा आयोग की परीक्षा में बैठ रहे हैं और मुझे सुन रहे हैं, मैं आज की रात उनको ये इंसाइक्लोपीडिया दे के जाता हूँ, जीके का, जनरल नॉलेज का, जिसमें 50 नंबर के प्रश्न पूछे जाते हैं। राजिम, ताला, मल्हार, बारसुल, चित्रकूट, शिवरीनारायण, दामाखेड़ा, गिरौदपुरी, खरौद, रतनपुर, चंपारण, आरंग, चंदखुरी, मटकुदीप, कुनकुरी, लाफा, चतुरगढ़, नगपुरा, तुरतुरिया, लूथरा, तातापानी और रामगढ़, पिपरौल, पचराही, मैनपाट, बिलई माता और नवागढ़। धन्य धन्य बेमेतरा की भद्रकाली, सारंगढ़ की चंद्रहासिनी, छत्तीसगढ़ की विघ्ननाशिनी। धन्य धन्य ये धरती है जो त्रेता के गुण गाती है। अरे एक बार दर्शन कर लो ये छत्तीसगढ़ की माटी, एक बार दर्शन कर लो। आज ये कविता पढ़ना जरूरी था। मैं संचालन में था, क्रम में मुझे एक कविता नहीं पढ़नी थी, लेकिन कुछ लोग अगर चले जाएं थोड़ी देर बाद, लेकिन एक बात मैं बता देता हूँ, जितने राजनेता बैठे हैं, जनप्रतिनिधि बैठे हैं, वो पूरी रात सुने, जब तक हम आखिरी तक खत्म न करें, जनगण मन न करें, तब तक आप सुने। उसका कारण है, जो आता है दिया बत्ती करके चल देथे, ओला हमन 25 नंबर देथन। जेन एक आध दू झन ला कवि सुन के जाथे, तेन ला 50 नंबर देथन। और जेन पूरा रात भर बैठ के सुनथे, ओला हमन 100 नंबर देथन। और जेन जिला पंचायत सदस्य मोला सीरियसली सुनही, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच सीरियसली सुनही, मैं दावा करत हूँ, अगली बार वो विधायक बनही। ब्रह्म वाक्यम जनार्दनम, जेन मैं कहि दें, तेन कहि दें। मैं अभी लोरमी में एक बात बोले रहे हूँ, धर्मजीत सिंह विधायक बने रहिस हे, नई दुनिया के कवि सम्मेलन रहिस हे, मैं गे रहे हूँ चुनाव के पहली। तो धर्मजीत ला मैं कहेंव, सरकार चाहे ककरो बने धर्मजीत, चाहे कांग्रेस के या भाजपा के, फेर तें विधायक बनबे। वही हुईस, धर्मजीत विधायक बनिस। अब गेंव तो फिर धर्मजीत रहिस, अपन माइक से अपन बोलिस जनता ला कि दुबे जी सही कहाथे। मैं कहेंव, अब धर्मजीत तोला एक बात दे के जात हूँ, कांग्रेस खिड़की खोले हे, भाजपा दरवाजा खोले हे, तोला डेन डहर खुसरना हे, खुसर जा। तो मैं ज्ञान बांटत हूँ। सुरन दुबे कोई कवि के नाम नहीं, ज्ञान के नाम हे। आज के रात मैं बहुत अकन ज्ञान बांटहूँ। एक साधु पास एक आदमी चल दिस, महाराज, मोर बाई संग नहीं पटे। तो काकर बाई संग पटथे? नहीं, मतलब, जेन मोर पोगरी बाई हे, ओकर संग मोर नहीं पटे। एक ठन ताबीज देते तो मोर बाई संग पटे लग जातिस। साधु भड़क गे, अइसन ताबीज होतिस, साले हम साधु बनतेन। आज की रात हंसी की रात है, कविता आप सुनेंगे, सामने में जो बैठे हैं उनको भी ताली बजाना है। ऐसा नहीं है कि जो सामने में बैठे हैं वो ताली नहीं बजाएंगे, वो भी बजाएंगे। मैं तो बम्बई में कवि सम्मेलन करत रहा हूँ, सामने में बड़े मन बैठे रहे, कोनो ताली न बजाए। मैं कहा, "यार, तुम ताली क्यों नहीं बजाते?" बोले, "हम बड़े हैं, बड़े आदमी हैं, ताली बजाने के लिए पीछे आदमी रखें।" अच्छा, मैं तो हंसस भी नहीं, हम क्यों हंसेंगे? बड़े आदमी हैं, हंसने के लिए पीछे आदमी रखे हैं। 2 साल बाद ओकर बिहाव हो गया। कि मैं कहें, "अभी भी है कि आदमी रखे हस?" तो दाढ़ी के लोगों, इतने अमीर कभी मत बनना कि हंसने और ताली बजाने के लिए आपको आदमी रखने की जरूरत पड़े। एक बार जोरदार बजाकर बताइए, कितना बजा सकते हैं। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।